अमरीकी सरकार बोर्ड सूदो, कुदिरती आफ़तुनि खे मुंहं ॾियण लाइ पाकिस्तान खे ॾह लख डॉलर्स जी नई इमदाद जारी करण जो ऐलान कयो आहे यू एस एड ज़रिए मिलंदड़ इमदाद सां न रुॻो सिंध में ज़रा सां वाॻियल तबिके खे पाण भरो करण में मदद मिलंदी पर क़ुदरती आफ़तुनि खे मुंहं ॾियण वारनि पाकिस्तानी इदारनि जी सलाहियत में पिणु बहितरी ईंदी त जीअं सिंध ख़बर पख़्तुनिख़्वा ऐं गिलगित बल्तिस्तान में तबाहिनि खे वक़्तु सिर मुंहुं ॾेई सघिजे सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह सां मुलाक़ात दौरान अमरीकी सफ़ीर डोनल्ड ब्लूम जो चवण हो त अमरीकी आवाम कुदरती आफ़तुनि ऐं ॾुखे वक़्त में पाकिस्तानी अवाम सां गॾु बीठल आहे असां जूं पाकिस्तान में इन्हनि ख़ानदाननि सां गॾु आहिनि जिन खां दौरान पंहिंजा प्यारा विछड़ी विया ऐं जेके अञा बहाली लाइ कोशिशि करे रहिया आहिनि सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह अमरीका पाकिस्तान लाॻापनि में तसलसुल साबित क़दमी जो एतिराफ़ कंदे चयो अमरीकी आवाम माज़ी में मुश्किलातुनि दौरान पाकिस्तानी आवाम सां गॾु बीठल रहियो हाणे जॾहिं सिंध जे केतिरनि ई इलाइक़नि में बरसातुनि हा करे अमरीकी अवाम अञा पिणु गॾु बीठो अमरीका ऐं पाकिस्तान पंज